मदनावत, राजा हरिश्चंद्र ने पूछती है कि यो मण पैके का माट कहाँ से उठा रहे हो और क्या कर रहे हो? तो कैसे उनकी वार्तालाप होती है, क्या कहते हैं? क्या बात है भाई संतरा। राजा तै बूझै राणी, पाणी कौण भरावै सै? जिन्नै दिए करज के दाम, वो हे यो काम करावै सै। तेरा राजा तै बूझै राणी, पाणी कौण भरावै सै? जिन्नै दिए करज के दाम, वो हे यो काम करावै सै। ओ बेटे, ला, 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 ला। ओ हो हो। देखिए, राजा हरिश्चंद्र की साथ, अच्छा जी, राजा हरिश्चंद्र किस्सा महाशय जी धनपत ने बनाया और महाशय जी लक्ष्मी ने बनाया, लेकिन दादा दयाचंद ने जो बनाया, उसके वर्ड कैसे बनाए, शुरू की रागनी, पहली रागनी कैसे, क्या कहन लगे, आपस में उनकी बात हुई कैसे, क्या कहते हैं। बहुत अच्छे भाई। सारे कवि नू बोले, भाई, उसका नाम था मदनावत, लेकिन महाशय जी ने एक रागनी में बताया हुआ है, तारावती नाम था उसका रियल में, तारावती। तो तारावती महाशय जी ने वहां पर क्या लिखा, हरिश्चंद्र से क्या पूछती है, क्या बात है अच्छे भाई। हाँ। बोली, देख, इस कर्जे नै वापस कर दे, इस कर्जे नै वापस कर दे, कुछ और काम करके मेरा और इंतजाम हो रहा राणी, तू बैठ आराम करके नै, तू बैठ आराम करके नै। देखे पाणी तै पिंड छुटवा ले, कुछ इंतजाम करके मेरा इंतजाम हो रहा सै राणी, तू बैठ आराम करके नै, तू बैठ आराम करके नै। देखे करके काम खराब पति, क्यों करके काम खराब पति, क्यों आप तरावै सै। देखे करके काम खाणी ये नै यो मुनख सरावै सै। तेरे राजा तै बूझै राणी सै। ये पक्के रंग, पक्के। क्या बात है मास्टर जी। ओ ला ला ला। ला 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 ला। ला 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 ला। रानी की और राजा हरिश्चंद्र की बात होती है। रानी कहने लगी कि देखे, लेटे किस फंदे में, ओए किस फंदे में फंसा आदमी अक्कल स्याणी का, मन्नै प्रण निभाणा पड़ रहा रानी विप्र की वाणी का। आज पनियारा बण्या फिरै यो राजा राणी का, मन्नै राजकाज तै भी अच्छा लगे यो काम पाणी का, तेरा काम पाणी का। देखे एक दो बर की निभ जा सै, एक दो बर की निभ जा सै, कई बार फिर आवै सै। देखे घर बैठे नै, घर बैठे नै टूक मुफ्त में कोए चरावै सै। अरै राजा तै बूझै राणी, क्या बात है। पहुंचे। ला ला ला। रोले साहब, रानी हाथ जोड़ खड़ी होगी। बोले, हे महाराज, देखिए, इसने छोड़ दे। और कवि की कल्पना सच्ची, मण कितना हुआ है? 40 किलो। तो बोली, यो मण पक्के का माट तेरे तै, मण पक्के का माट तेरे तै कद लग उठेगा? मण पक्के के माट तेरा, तेरा बल्लम टूटेगा, तेरा बल्लम टूटेगा। देखे बेरा ना इस विपत जली का कद सिर फूटेगा। मैं तो भंगी के घरे नौकर पांडा मर के छूटेगा, मर के छूटेगा। ओ भंगी का नौकर कह के, भंगी का नौकर कह के क्यों मन्नै डरावै सै? दबी दबाई बात रहण दे, क्यों घणी खरावै सै? राजा तै बूझै राणी। क्या बात है मेरा बेटा। ओ ला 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 ला। ओ। भाई रोहिला साहब, डायरेक्टर हमारे चैनल के, रियल बाबा वॉइस, आखिरी कली में सुनना कि भाई दादा दयाचंद ने क्या बताया। कवियां ने बहुत बनाया किस्सा, सब ने बनाया, लेकिन दादा की जो बात थी, अलग थी। कैसे चौथी कली में है, वो रानी राजा हरिश्चंद्र से क्या कहने लगी, देखे बोली, हाँ। कितनी दूर सै, क्यूँ बूझै के मतलब राणी तन्नै जरूर सै। देखिए न्यू बोली के महाराज, यो दस्तूर उल्टा चल गया। क्यों? उस टाइम पे भंगी नीच जात के कह्या करते, यो दस्तूर उल्टा चल रहा है। बोल्या, देखे भंगी के घर नौकर राजा, भंगी के घर नौकर राजा, उल्टा दस्तूर सै। मैं तै आप जाण के लाग्या, उसका के कसूर सै रे राणी, उसका के कसूर सै। यो मण पक्के का माट औरत नै, मण पक्के का माट औरत नै बाट हरावै सै। कह दयाचंद, कह दयाचंद, सिर पै घड़ा यो पेट धरावै सै। तेरा राजा तै बूझै राणी, पाणी कौण भरावै सै। जिन्हां दिए करज के दाम वो यो काम करावै सै, काम करावै सै। आखिरी कली में राणी कहण लगी कि महाराज, आड़े तै उस भंगी का घर कितनी दूर है? राजा कहण लग्या, बोले, के मतलब के राणी, तन्नै के जरूर सै? बोले, भंगी के घर नौकर राजा, उल्टा दस्तूर है। राजा कहण लग्या, देखे, मैं तो आप जाण के लाग्या, उसका के कसूर है? बोले, मण पक्के का माट, 40 किलो का बटका, अर तन्नै बाट हरावै है, आगले तेरी बाट देखै, अर तू हार जा। बोले, कह दयाचंद, सिर पै घड़ा। बाट देखै नहीं, बाट चालना पड़ै है। हाँ, वो तो चालै, वो अगला भी देख रहा, वो भी चालै। हाँ। बोले, कह दयाचंद, सिर पै घड़ा यो पेट धरावै है। पेट धरावै है। हाँ, पेट धरावै। राजा तै बूझै राणी, पाणी कौण भरावै? बहुत अच्छे, बहुत अच्छे।